ॐ यज्ञेन यज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्तेहनाकं महीपानस्सञ्च यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसन्नसाहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे। समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भौज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी सार्वभौम सार्वायुषम् आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ता या एकराळीतिः तदप्येष श्लोकोऽभिहितो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसनगृहे अवीक्षितस्य कामप्रे विश्वे देवा सभासद इति।